पूरे दिन की तो ड्यूटी करके आओ, फिर उरे खड़े रहो आधी आधी घंटे, जबकि बेरा है के टेम आण का। पर प्रिया। आरजू, तू ठीक है? मैं ठीक हूँ। और क्यां तै खड़ी है? और कित जाऊं बेबे, बस उरे तार के जा है और फिर उरे तै तेरा जीजा लेके जा है। आज आया ना है, वार हो रही है, बेरा नी क्यां में लाग गया। अच्छा, कोनी आया, कोई बात कोनी, हम छोड़ देवांगे, चल। आरजू, किसी बात करे तू भी, गाड़ी ल्या रहे हो तो भी बैठ जाऊं, या जीजा के कंधे पे बैठ के जाऊंगी? ले, तीन जने तो आए जावांगे आराम तै। रे। चल तो सरी। कोई ना, थाम चालो घर ने, इतने तो जीजा आ जा, मैं चालूं हूँ। ना ना, आजा, चाय पानी पीवांगे, कुछ बैठ के बात करांगे, कई दिन हो गए तेरे तै मिले भी। ए, कोई बात ना, मैं कहण तो लाग रही, चाले ना घर ने, आई मैं थोड़ी बार में, पहुंचण आले ही हैं वे। घर ने फेर चालांगे कदे, बाकी तू नौकरी लाग्यां पाछी इसी बिजी रहण लागी, ना तो घर कानी गेड़ा मारे, ना तेरी मेरे गेल आजकल बात होती सी। के करूँ बेबे, सारी ये जिम्मेदारी पड़ गई, घर की भी, बाहर की भी, काम की भी। बस मेरा तो जी ए ना करता किते जाण का। मतलब काम की सारी? के मेरा तो छोड़ इन बातां ने। घर में सब ठीक है ना? माँ बापू तै कद बात हुई थी? काल हुई थी। मन्ने इसा लागे है, रुपये घणे कमाण लागे ने, तो इस मारी बात ना करदी अपणे गेली। जीजा, जै रुपये घणे कमाऊं तो न्यू बस अड्डे पे बाट कोन देखूं। इसी कोन्या मेरी बाण, थम भी किसी बात करया करो। बात तो कहूँ साची मैं। चलो ना थम घर ने, क्यों ना चालते? ए ना, ए खाली हाथ आ रहे हैं, न्यू के जांदे अच्छे लागांगे? फिर के हो गया, राह में ले लेंगे किमे, इतने नजदीक आ रहे हो, चाल पड़ो। ना ना, फिर मारांगे कोई गेड़ा। बाकी तू बता, तन्ने राजी राखे है ना? हाँ हाँ, मैं राजी हूँ तो। और कमाई धमाई ठीक कर लेंदे होंगे अब तो। चलो। ठीक है। सही है फिर तो। ले हम चालां फिर, हैं? वार होवे हमने भी। देख लिए, मार लिए चक्कर म्हारे घर कानी भी। आऊंगी जीजा। हाँ। ना, गरीबां कानी तो कोई आया ना करे वैसे, फिर आऊंगी। ठीक। ओ। टाइम देख्या है? के बात, बोलते कोन्या? बोलणा तन्ने बेरा कोनी, घर की बाइक सै कोनी, किसे मांग के ल्याऊं, जिब्बे तो लेण आऊं तन्ने। हाँ, तो मैं फोन करूँ जब भी किसे की बाइक मांगण जाणा जरूरी है? थमने बेरा है बस किस टाइम छोड़ के जा है उरे, पहले भी ले सको किसे की। सारा दिन तो ड्यूटी करके आऊँ, फिर उरे घाम में खड़ी रहूँ एक एक घंटे। एक बात बता, सारे मेरी बाट देखी जा है कि भाई संदीप बाइक मांगण आओगा और उसते देणी है। अगले भी तो काम सिर जाए रहे, मन्ने बेरा किस टाइम बस आवे और किस टाइम नहीं। फिर न्यू थोड़ी ना किसे की बाइक अपणे घर ने खड़ी राखे। घर ने खड़ी राखण की बात कोना, पर फिर भी माणस ने न्यू बेरा होया करे उस टाइम पे आ लेगी। सही है। और रोज का काम हो गया, एक दिन भी टाइम पे कोन मिलती थमने। रोज का काम न्यू हो गया कि दूसरे का साधन है ना, तो इसे टाइम पे मिलेगा। न्यू तो देख तन्ने लेण आ जाऊँ। सारी हाण बावले आली बात करी जाएगी। हाँ, मैं बावली सूं। बाइक कढवानी पड़ेगी। थारे घर में। आगी जीजी? आगी बेबे। वो तेरी ए बाट देखूं थी मैं। वो मैं न्यू कहूँ थी, मन्ने गाम जाके आणा है, तो 2-1 हजार रुपये कढवा के ल्या दे। सुनीता बेबे, मेरे धोरे तो सैं कोन्या, तनख्वाह आई उसमें तै 5-6 हजार रुपये कढवा के ल्याई थी, इनने ले लिए किमे, माँ ने ले लिए, पहला बतावै तू। अरे इब तो उल्टी जाण की भी हिम्मत कोन्या, कई बार खड़ी रही मैं बस स्टैंड पे, काल ल्या के दूंगी बेबे। प्रिया जीजी, थम न्यू ना सोचियो अक थारे रुपये उल्टे ना दूंगी, एक एक रुपये चुका दूंगी थारे। पर इब तो मन्ने घणी जरूरत है, कढवा के ल्या दो ना। मन्ने कद कही है या बात, तू मेरे रुपये उल्टे दिए? और मैं कौन सा तेरे तै कर्जा दूं हूँ? फिर भी उधारे ल्यूं तो देख, देने तो पड़ेंगे ना। ना, कोई बात ना, सारे एक ए हां आपां, कोई बड़ी बात कोनी, मैं दे दूंगी तन्ने, कोई ना। तो आज ए चाहिए थे, कढवा के ल्या देते आज। न्यू ए तैयार हो रही थी तो मैं चली जाऊंगी। बेरा के साधन भी ए दूसरां का ल्या रहे हैं। तो जरूरत सै बाळकां ने तो चाहिए हैं तो लेने पड़ेंगे। ले मेरे ते दे दे एटीएम, मैं ले दूंगा भाज के। एटीएम तो दे देती, पर न्यू तो देखो ना, तम बिराणा साधन ल्या रहे हो, अगलां का टाइम पर ना दोगे, फिर वे कोन देंगे दोबारा। हजार एक रुपये पड़े हैं मेरे धोरे, भाड़े तोड़े का काम तो चाल ए जागा, ये ले जा तू। तो 1000 रुपया में के हो सै जी, 2000 रुपये चीज चाज भी तो ले जाएगी। ये भाड़ा तोड़ा में सरेगा 1000 रुपया में तो। दूसरे देश तो जाणा कोन जी, 200-300 रुपये किराए के लागेंगे, 100-200 के फल फ्रूट ले जाएगी, फिर भी इसका तो बचेंगे 400-500। ले बेबे, थम या मोटरसाइकिल दे आओ जिसकी ल्याए हो। चल ठीक है, रोज चाहिए है। इतना। हाँ, ठीक सै। के बात, किसे आदमी हो थम? मैं बात करण लाग रही हूँ जब उससे, तो बीच में बोलना जरूरी है के थमने, थम घणे जाणो हो? ठीक सै, तन्ने है सारी जानकारी। ना, मन्ने तो क्यों है, थम बण जाओ सारे स्याणे। स्याणी, मैं तो न्यू कहूँ था, देख दोनों छोरे कमांदे कोनी। देख, आड़े के नाग लिकड़ी है, काचली देख यारी। और ठीक है, जो मौसम तो न्यू ए लिकड़े है। हाँ। चल इसने तो छोड़। हाँ। सुणे, दोनों छोरे तो कमांदे कोनी। एकली बहू कमावै, ओड बड़ा कुणबा, किस तरह खर्चा चालैगा? हाँ? खर्चा ज्यूकर चाल रहा है, न्यू चालैगा और क्यूकर चालैगा? न्यू किस तरह चालैगा बता, आजकल महंगाई हो रही है सब क्याहें की। पहले 1 रुपये चीज आया करदी, आज 10 रुपया में आवै है। फिर तेरी ए न्यारी हो रही है, सारा समाज में हो रही है महंगाई। स्याणी, दुनिया का तो सारा कुणबा कमावै सै, छोरे भी कमावै सै, बहू भी कमावै सै, बूढ़ा बूढ़ी भी कमावै सै, अर अपणा तो एक बहू कमावै सै, किस तरह पार पड़ेगी न्यू? ज्यूकर इब ती पार पड़ रही है ना, न्यू पड़ेगी। और ज्यूकर इब ती खा रहा है ना, न्यू खा आराम तै, क्यों दुखी होवै? स्याणी, मैं तो न्यू सोचूं था, एक धर्मशाला में चौकीदार की नौकरी मिलै सै, वा नौकरी कर ल्यूं। बावली बात ना करै, ये बुढ़ापे में तू नौकरी करेगा? अरे बुढ़ापा में के सै, आड़ै घर नै बैठ्या सूं, उड़ै भी बैठ्या रहणा सै, किमे न किमे 5, 7, 10 हजार रुपये ल्याऊंगा। रहण दे, इब एक बहू कमावै सै, सारे खर्चे में पीसे लागै हैं, फिर सारे जणे अपणी अपणी पोटली बांध के बैठ जाएंगे। क्यों, क्यां ताईं हमनै दुखी होणा जरूरी है? ज्यूकर चाल रहा है काम, न्यू चले जागा, खाए जांगे। एक कमाण आली सै, न्यू तो सै कोना अक कती ए माटी फेर हो रही है। स्याणी, तन्नै कोनी बेरा दुनिया का, न्यू कहेंगे, बहू की कमाई खां सैं, तीन तीन छोरे सैं, आप रह्या, किमे काम क्यों करै नै? अरे बहू म्हारी, कमाण आली म्हारी, लोगां की क्यों भड़क ले रहा है? लोग तो बेरा ना के के कहै हैं, सबकी बातां पर ध्यान देगा के? ज्यूकर घर का माहौल चाल रहा है ना इब, उसनै न्यू चालण दे। तू अपणा खा पी और अपणा मौज ले। अरे मौज तो ले। बुढ़ापे में नहीं काम करया करते बावले। इब कहणी है तो न्यू भी कह देंगे अक बुढ़ापे में है ना, बूढ़ा दुखी होता हांडै है और आप सारे घरां पड़े हैं, तो क्यों छोरां नै गाल बकवावै? बड्डे स्याणे नै चिंता हो सै बावली, सारी चीज देखणी पड़ै है। एक काम करना पड़ेगा, इसकी प्रैक्टिस तो करनी पड़ेगी, क्योंकि पार पड़ै है। अर पूरे घर बैठी कोनी, गुरुजी इधर चालूं और जा पाछै बात बनेगी। क्या होगा, कड़ै जाओ? कित नै? ले तो आया, ये सीखना तो पड़ेगा। कोई बात कोनी, स्टूडियो में चल जाओ। ना, अरे कर राखी गुरुजी तै बात। गुरुजी कहते थे, बोला, 3 तै 4 आला बैच में आ जाया कर, सिखा दूंगा तन्नै। पर तै उदास क्यों हो रही है? के बात हो रही है? उदास कोनी, मेरै थोड़ी सी टेंशन हो रही है, क्योंकि प्रिया ना हमेशा हंसती रहा करती, बोलती रहा करती, वा एक मिनट चुप कोनी हुई। लेकिन है ना, आज उसतै मिलके इसा लगा था कि कुछ ना कुछ तो बात है। मतलब, वा पहलड़ी लागै कोनी थी, फिर है ना, मतलब, इसा महसूस हो था कि बहुत सारी उलझना में फंस रही हो। एक बात बताऊं तन्नै, घर गृहस्थी एक ऐसी चीज हो है जिसमें आदमी पिस जाया करै, ठीक सै? कदे क्याहें की टेंशन, कदे क्याहें की टेंशन, उसनै भी टेंशन हो रही होगी क्याहें चीज की। अर एक बात बता, तै उरै आई, तेरै टेंशन कोनी हुई? टेंशन तो हुई, लेकिन उसनै देख के ऐसा लगा कि ज्यादा कुछ टेंशन है, मतलब, न्यू नहीं लगा था कि सारी जिम्मेदारी उसके पे पड़ रही हो। ले, नौकरी करणी आदमी हो ना, उसकी जिम्मेदारी ऑटोमेटिक आ जाया करै। हाँ, उसकै नौकरी की टेंशन हो जाए है, किमे घर की टेंशन हो जाती होगी थोड़ी बहुत। घर नै भी न्यू है, देख, नौकरी पर काम करेगी, काम करके घर नै जाके फिर काम करना पड़ेगा, आदमी की टेंशन सो हो जाया करै। अरे देख, एक चीज बता, तन्नै भाण भुआ की टेंशन कोन्या? सै नै, तो वा चीज सै, उसनै भी उस चीज की होगी। इतनी भड़क नहीं लिया करै, दाऊ खुश सै, वा तन्नै कह थी। हाँ, या बात तो है, बस दिमाग पे लेगी। एक बात बताऊं? हाँ। यदि घणा मिलण का जी करता हो, बैग ठा, जाके मिल आ घरां जाके नै। ना, के दिक्कत आवै है? ना तेरे घर चली जा तै, उठै उसनै बुला लिए, दाऊ मिल लिए दोनों जणी। किसी बात करो हो, ये तो थम न्यू बकवास करण लग गई। तू चली जा और उसनै बुला। अरे एक काम करो, इस गिटार नै ठा के धर दो, अर एक बार बाहर नै आ जाओ मेरे गेल्या। क्या हो गया? वो ऊपर टंकी साफ करनी है, मैं भी थारे गेल्या आके बातें लग गई। टंकी वाली याद थी मेरे। नरा घास जाम्या, इसे खोदी मार के ना, और पानी घाल जाए ना, पेडा बन जाएगा। गर्मी में कसूती हो रही है। मेरे पापा कितना दुखी हो रहा है गाम में, के करण लाग रहा है। अरे पेड़ तो भाई के करे पापा? अरे के करूं था, तन्नै दिखदा कोनी, आंधा हो रहा, खोदी लाण लाग रहा सूं। तू तो किमी करे कोनी, हांडी जा, न्यू कोनी के खोदी खादी ला दे, पानी घाल दे। बालक बरगा काम हो सै पेड़ पौध्यां का, इनकी सेवा करेगा ना, जिद्दे बनेंगे ये, और बन के आगे फल भी देंगे। तो पापा मेरे तै बता देंदा, मैं कर देंदा। इब तू मेरे पीछे तो लाग रहा, मन्नै के बेरा इस बात का। अच्छा भाई, बतावै जिद्दे काम करे घर का, और आप तै भी दिखना चाहिए माणस नै, तू कोई बालक कोनी रह रहा, ये बराबर का हो रहा सै, काम करना चाहिए आप तै। छोड़ पापा, मैं एक बात बताऊं था। हाँ। मैं हरिद्वार जाऊंगा घूमने, 10 एक हजार रुपये दे दे। 10,000? हाँ। भाई, मेरे पै कड़ै रपिये सैं 10,000? तेरी भाभी पै मांग ले, उस पै हो तो। अरे एक काम कर बेटा, क्यों फालतू खर्चा करे सै? जागा आवेगा, तने बेरा उड़े भीड़ भड़क्का दुनिया भर का, अपने घर नै क्यों रह जाने? अरे पापा, फालतू के होता, देख मेरे सारे गेल के है ना, सारे दोस्त जा आए, अरे इब तो सामण लग गया, हरिद्वार जाणा जरूरी है। बस ये ले, थारा तो नू हो जा है बालकां के, फलाणा जा सै तो मैं भी चल्या जा। अरे किसे की होड़ नहीं करया करें बेटा। इब इतने करोड़ों भक्त जा बाबा, ये होड़ करें हैं किसे की? अरे करोड़ों भगत तो जा सैं भाई, एक बात बता, घर नै रह तू, तेरी माँ की मेरी सेवा कर, तेरी तो या ए हरिद्वार सै। पापा, तन्ने कदे रुपये मेरे तै दिए भी खुद तै? कदे मांग लूं, हमेशा नू कह, भाभी पै ले ले, भाभी पै ले ले। अरे मन्ने के बैंक खोल राख्या सै, अक नौकरी करूं सूं, मेरे तो रुपये पाओगे? मेरे पा कोनी भाई, अर तेरी भाभी रुपये दे तो चल्या जाइए, ना टाल कर दे, बूझ ले उसने जाके ने। ठीक सै तो पापा, देखूं हूँ, देगी तो, मन्ने तो ना लगता देगी। भाई मैं भी के करूं इसमें, तमने तो जिद्दे है ना, कदे क्यां कर, कदे क्यां खातर, निरे रुपये चाहिए, बता कड़े तै आवें रोज की रोज रुपये। कड़े रोज की रोज, कितने 6 महीने मांगे ही मन्ने जाके। ठीक सै भाई, मन्ने काम करण दे, अर जा बूझ ले। ठीक सै पापा, कर ले खुद ही। ठीक सै, इन्ने तो जमा अमर टोक्सी सा लागे सै, 10,000 रुपये। बता कितनी मेहनत करे जी, 10,000 रुपये आवें सैं, अर ये 2 दिन में उड़ा आवेगा जाके न उड़े। बावली बुई, सोचा है कोनी, ये बालकां का भी है ना, बालकां बरगे हो ज्या सैं। बस, इनका तो कोई सोच विचार कोनी, नू कोनी कमा के ल्यावां, आड़े छाती फूकण नै आ ज्या। हे भगवान, यो काम भी ना हो सकता इनका घर ना रहे तो भी। भाभी, के करै थी? कुछ ना, टाका मारूं थी इसके, बता। वो मैं नू कहूँ था, बाबू ने है ना 10,000 रुपये मंगाए हैं। बाबू ने 10,000 रुपये मंगाए हैं? पर क्यों? बाबू ने क्यां जरूरत पड़ गई? वो है ना, मैं हरिद्वार घूमने जाऊँ हूँ, तो बाबू नू कही थी तेरी भाभी पै लिया। देख देवर, इस महीने मन्ने तेरे तै भी 3-4 हजार रुपये दे दिए, फिर सुनीता भी अपना गांव जा आई, उस तै भी मन्ने ही दिए। कितना करूंगी मैं, नू बता, इब सै कोन्या मेरे पे, अर ना रुपये जुड़ पाते कि उन मैं तै दे दूं तेरे तै। बेरा ना भाभी, बाबू तो बोल्या भाभी पे है, लिया जाके। तो बाबू की तो जबान हाले सिर्फ, बाबू नू ना देखता पहला ही कितने खर्चे हैं घर में, अर के घूमण जाना जरूरी है? भाभी, मेरे सारे गेल के दोस्त जा आए, तो मेरा जाना जरूरी है। तो देवर, वे सारे कमांदे होंगे जब घूम आए, किते नौकरी धंधा देख ले तू भी। ये भी दे दे भाभी, मैं तेरे उधार तार दूंगा सारी, कमाऊंगा जब। थम सारे मेरे पे उधार लो और सारे तारण लाग रहे हो। तू नू करिए, इबका इबका ना दिए बस, ठीक है? नू ना होया करे, थमने थोड़ी बहुत सोचनी चाहिए। एक काम कर ले, के तो तेरी माँ पे बूझ ले, के तेरे भाई पे बूझ ले, उन पे होंगे, मेरे धोरे कोनी फिलहाल 1 रुपया भी। भाभी, 10,000 रुपये तो थे, इनके ऊपर तने इतनी बड़ी रामायण कर दी। बाबू नू कह भाभी धोरे जा आ, इब तू नू कह भाई धोरे जा आ। तो और के कहूँ कि मैं 2-4 हजार मैं भी राखूं अपना धोरा, पूरा महीना काटना रहे है, भाड़ा तोड़ा के ना लागता। ठीक सै भाभी, माँ तै पूछूं, माँ अर भाई तै। ये तो जरा भी ना सोचते, नाड़ के झुका दी तो जम्मा नाड़ काटण नै होगे। के कलेश हो रहा है? के हो गया रे? के हो था माँ, वा भाभी सै, कटिया तार रही सै। क्यों? वो भाभी तो मन्ने 2000 रुपया कही थी, मेरी किते दुकान आला पै उधार आवें हैं, वे देने थे। तो सर पे आई, बोली, "तेरी माँ पे मांग ले, तेरा बाबू कड़े गया, हमेशा मेरे सर पे चढ़े रहो, मांगते रहो हो।" भाई, उधार हो रही है, तो उधार तारनी भी पड़ेगी। और इसकी तो जुबान लिकड़गी, या कंट्रोल में कोन्या रह रही, मुँह आई बकै है सारया ने। पैसे कमाओ तो के एहसान करे है, खर्चना तो ही तो कमाती होगी, हैं? बेरा ना माँ, मन्ने तो आज ए मांगे थे, नू बोली थारा तो रोज का काम हो गया। सारया ने न्यू नाटा है, तन्ने तन्ने नी, सारया ने न्यू नाटा है। इसके भाई पायां तले किमे आ रहा है, या ना गांठती किसे ने, मुंह में आया बोले है सारया ने। अरे बात सुन, तेरे 2000 की बात सै ना, ये तो मैं तरवा दूंगी, मैं दे दूंगी, मेरे धोरे ले जाइए। पर न्यू बता, जब इसके बस का नहीं रह रहा कमाना, तो टाल कर देगी। हांडे में क्यों? घर के काम ने छोड़ छोड़ के या भाज जा बैग ठा के। ना तो घर का किमे काम करे और ऊपर तो सिर आई हो रहे, चिड़ी रहे पूरी। कोई ना, चिंता ना करे, मैं लूंगी लपेटे में। देखा बोलता जाइयो, ये न्यू बेरा के, मैं तो किमे कहती कोन्या। और ये चढ़ रही है सर पे। ठीक। मैं बनाऊंगी ठीक इनकी क्लास लाया कर माँ, ये तन्ने ढीली छोड़ राखी सै। अच्छा, ये बाल कटवाया जाके ना, कोड हो रे। ठीक सै माँ। गर्मी ने भी चाले पाड़ दिए। देखियो, सारी घास सुखा के धर दी। इतनी भभकी आण लागी, मैं तन्ने कौन सी से लगवा दे उरे भी, किमे फायदा कोनी, साफ सफाई करा, हार जी दे रेत आ जा है। स्याणी, करवावांगे, सारे काम करवावांगे। मैंने सोचू था, धीरे धीरे करवावां, एकदम रुपये, बैठ जा, ले, एकदम रुपये लगावांगे ना तो अच्छे कोन्या, लोगां का ब्याज भरांगे, है, कमा के रुपये लगावां तो अच्छा लागे है। बात तो थारी ठीक सै। अच्छा, मैं वो नू कहूँ थी, थम नू कहो थे कि इसका रिश्ता की बात करो हो, कड़े देखोगे छोरा छारा, कोई है नी गाम में? क्यों भाभी, बोझ लागण लागे थमने मैं भी? बोझ की बात कोन्या। अरे देख रखा है रिश्ता मन्ने, अर देखणा के है, प्रिया तै बात करणी है, मनदीप कोनी उसका देवर, ठीक सै, छोरा ठीक सै, अर आगे कमाण भी लाग जाएगा, लंबा है, के बेरा फौज में लाग जाए। ये बात तो सही कहो, तो मन्ने निगाह आए कोन्या। हम तो सोचे किते और करो, बाकी ठीक सै। बेरा के है? हाँ। रली मिली रिश्तेदारी बढ़िया हो है, अर अच्छी हो सै। क्यों आदमी आपने देख राखे सै, प्रिया जा रही उस घर में, प्रिया ने दुख कोन्या, तो इसने भी दुख कोनी होगा, या छोरी सुख पावेगी। अर एक ऊपर तै हम दोनों बाहण इकट्ठी हो जाएंगी। साची कहो, फोन मिलाओ ना फिर प्रिया तै, ल्याओ बात करां। अरे फोन तो तू ला दे, मेरा तो खराब हो रहा है, मैं गेर के आया था उसका। रुक जाओ, मैं ठा के ल्याऊँ कूलर पै तै। ले। हाय छोरी, इतनी गर्म चाह लिया करके, ठंडी कर लिया कर। मैं ताता पाणी ल्या के देती हूँ। हे बावली, ताता पाणी की बात कोन्या, मैं तो मजाक करूँ था। अर पढ़ाई किसी चाल री तेरी? सही चल रही है भाई पढ़ाई। ध्यान दिया कर पढ़ाई के ऊपर, ठीक सै ना? रुक जाओ, फोन ठाओगी, चुप हो जाओ, बोलो ना। ले, तन्ने भी पुलिसिया बना दी जमा वा। पुलिस वाला तै फोन लावै है, चुप हो जाओ। Not reachable आवे, दो बार मिला लिया, फोन ही ना उठा। तो ड्यूटी पे जा रही होगी, तभी गैली पड़ी रह छोरी कै। पाछे कर लेंगे बात। ड्यूटी के वा बात सै, वा कोई नई नई थोड़ी ना गई है, सदा ही जावे है, हमेशा फोन खुला पाया करता उसका। पर इब बेरा ने क्या हो गया, उस दिन भी ज्यादा टेंशन में थी, आज फोन कोन ठाती। तेरा तो करड़ा काम सै, तन्ने हमेशा उसकी टेंशन में ना माड़ी होंदी जा है। तो एक काम कर ले ने, तू घरां जा आ उसके, मिल भी आ, अर छोरी की बात भी कर आइए। सोचूं तो मैं भी न्यू ही हूँ कि 5-7 दिन खातर जा आऊँ, 1-2 दिन में थम थारा काम सुलटा ल्यो और फिर मैं भी जाऊंगी उसके। ठीक सै, तू जा आ, हम दोनों तो बाहण भाई पड़े रहवांगे नुए, कोई दिक्कत कोनी। इसने ले जांदी हो, के गैली ले जाने? ना, ना, इसका ले जाके के करूंगी, अच्छा कोन लागे, नु कह देंगे ननद ने भी गैल ले आई। हाँ, अब तो हम दोनों बाहण भाई पड़े रहवांगे, ठीक सै, जा कर ले काम, अर मिल आइए जाके ने। सब्जी वाला रे। कोन जाऊँ, 1-2 दिन में जाऊंगी। सब्जी वाला रे, हवाल ने लांदी हो। ले आऊँ, जाऊँ। छोरी, पढ़ाई तैयारी कर रहा हूँ, ठीक सै ना? अर कंप्यूटर सेंटर में तेरा नाम लिखवा दूंगा। चार्ज तो है कोनी। चल पड़ी। और मैं नु कहूँ थी, आज मोटरसाइकिल बखत ते ही ले आयो किसे की, गाम में जी दुखी पा जाए उड़े खड़ी खड़ी का। देख, मन्ने पहले भी कही थी, घर की बाइक कोनी। अरे तन्ने भी तो सोचना चाहिए कि बाइक दुआ दी उसने, टाइम पे लेण आ जाएगा तन्ने, और टाइम पे नहीं, वो तन्ने ऑफिस आगे ही लेण आ जाएगा। जे घर की बाइक हो तो उनका मांगण जाऊं ना, 70 ढाल का तो मुंह करे हैं। और प्रदीप वाली बहू का तो तन्ने बेरा ए कोनी। सारे डूब के मर जाओ, किते पानी पांदा हो तो। किसे कर्म के कोन्या, शर्म ना आंदी थमने थोड़ी बहुत भी? सारे घर का खर्चा भी मैं चलाऊं और ऊपर तै और खर्चे हैं, ये भी मैं ठाऊं। थारी जो तनख्वाह हो ना, उसमें घर में 1 रुपया भी कोन लगाओ थम। थारे धोरे होंगे वे रुपये तो लियाओ बाइक। पागल हो रही के? वे मैं किते बाहर ना लगाऊं, सट्टा थोड़ी नी खेलूं, दारू थोड़ी नी पीऊं हूँ। घर में लागे 70 ढाल के खर्चे हो हैं, तै तो लिकड़ जा है। एक का घर अपना। मेरी बात सुन, जब नहीं तेरा जी करता ना, तो मत ना करया कर तू खर्चे। सारयां ने क्यों तोड़न हो रही है बैरण? माँ, मन्ने इसा के कह दिया? के कह दिया? कहण लाग रही, मैं जब की सुणन लाग रही। हैं, हम तो बावली बूच सां, हम तो फद्दू सां। हैं, हाँ। घर के खर्चे हो हैं, तो कोई नाजायज ना मांगते तेरे धोरे। और छोरे ने बाइक की तो कही है, के जुल्म हो गए? तो छोरा इतना कमावे है माँ, या बात भी तो देख। हाँ, तो तू उधर का आवेगी उस पर, हमने ना घुमावे। हाँ। के बात? और कोई काम बना ल्यो। एक तो ना नीची आवाज में बात बात सुन। सब ना एक लाठी ना का। हाँ। न्यू तो छोटे छोरे का मुंह लग गई थी, उसने धमका धमका बोला थी और रोण में हो रहा था छोरा। धमका के ना बोली, मैंने तो आराम तै कही थी, अक बाबू पे ले ले, मेरे पे कोन्या रुपये। घणी दुखी होगी ना, छोड़ दे नौकरी ना। देखा फिर खावांगे कि ना खावांगे। ना भूखे मर जावां, या ए पाल्या करदी पहले। पहले या ए और जोड़ कर रखे हैं, अपने दम पर कर रखे हैं, समझ गई? कमाल हो गया माँ, थमने समझाना तो इनने चाहिए, और मेरे ही सिर पर चढ़न लाग रहे हो। समझाना तो समझ गई। या कौन समझा? या तो न्यू सोचा है मैं हूँ प्रधानमंत्री। अरे खबरदार है, आ जाएगी बस अड्डे पर तै न्यू की न्यू। पाया, पाया, के बिगड़ रहा है? एक तो इसके बारे में सोचो, अगले भाई को हम मरती आवेगी, हैं? बाइक की कह दी तो इसका जोर पड़ गया। तो के बात माँ, एकली के पेट खातर जाऊं के गाम में मरती भी मैं? थम किम्मे ना खाते, भूखे सो हो। अरे थमने तो मेर ले ले बिगाड़ दिए ना, इनकी उम्र के सारा घर की जिम्मेदारी ठाण लाग रहे हैं, और भी है बाहर छोरे। बात सुने, उनकी लुगाई कमाण कोन जांदी, अर कमाण जागी तो खर्चा ठाणा पड़ेगा। ब्याही आई उस दिन की कोन कमाऊं, मन्ने शौक कोन्या बाहर धक्के खाण का, पर थारे घर के लक्षण देखे है ना, ज्यां तै बाहर लिकड़ी हूँ। लिकड़ी? शाम नै रोटी खा लिया करते तो सबेरे की टेंशन रहा करती। ओहो। पेट भरांगे ना। लखण म्हारे देख लिए ना, म्हारे लखण तो इसे रहेंगे। इतना कमाणा है। तू क्यों बिगाड़न लाग रही है माँ? क्या बिगाड़ूं हूँ? और बात सुन बिगाड़न की, पकड़ अपणे छोरे नै। सारा दिन तो इसका गू मूत करूं, जै इसनै बिगाड़ दूंगी तो कित बड़ेगी? रख्या कर अपणे नै, नौकरी भी करया कर, अपणे छोरे नै भी रख्या कर। क्यों? हमने ठेका ले रखा है? के बात है? 2 रुपये देती आणा तो तेरा जोर पड़ा। जै इतनी तोड़ के फेंक दी तो फिर बाहर रह लूं, के जरूरी है घर में भी आणा? हाँ। तेरे पै ना कतर द्यां। माँ, ये तो चाहवै है। जब थारे तै के ताल्लुकात रह गया फिर मेरा? क्यों? जब मेरे छोरे तै कोई रिश्ता ना है। जाएगी, हैं? करण की मारी। बेहूदी। मेरा जितना तो कोई कर भी ना सकती। हाँ, ओहो। तन्नै तो लख लौटा दिए। हिंदुस्तान में तू हो सै कमाणी बहू। ए, डूब के मर जा। एक 10 रुपया का साझा कोन्या करती, के रखड़ा देखा बस या उधर। अरे बात सुन। चुप हो जाओ बस थम तो। चुप नहीं। सुणना मन्नै। या छोरा ले रखा ना तो धौल मारूंगा ना, फ्रिज में लागेगी। नीची आवाज में बात कर ल्यो, जिस दिन अपणे पायां पे खड़े हो जाओ ना, उस दिन बोलियो इतने। हाँ, तेरे पायां पे खड़्या सूं मैं, मेरे तो कट रहे हैं ना। 2 रुपये देण दी, जी लकड़न लाग गया। और बाइक की कह दी तो जोर पड़ गया इसका। आ जाओगी ना पैदल, जिब आप बेरा पाट ज्यागा घाम किस बड़ लिकड़ै सै। लेगी थी गाम, बिदा तो दी कोन्या। क्यों कोन्या दी? लेकिन अभी तो हम न्यू बेइज्जती के दिया, 50 रुपये कोई बिदा देणी हो, बटेऊ तै कौन दिया? जिसा ब्योंत था उसा तो दे दिया। इब लाख रुपये कित तै दे देवै? मान सम्मान तो 1 रुपया ही होया करै। मान सम्मान। इस तरह बोलण लाग रहे हो थम तो, जाण तो खुद कमाई करो हो, कमा के ल्याओ के दो आने। बेशक ना कमांदा, थारे लिए तो बिदा देऊं सारे तै। हाँ, देऊं हूँ। तो न्यू कहूँ अपणा काम धंधा देख लियो, ठीक सै। मन्नै आप शर्म आण लागी, 24 घंटा उनकै आगै हाथ फैलाए जाओ, 1000 दे दे, 2000 दे दे, कद तक मांगे जावांगे? हाँ, तो इब एक बात बता ना, काम धंधा रोड पर पड़्या कोनी जो मैं जाके कर ल्यूंगा। दुनिया दिहाड़ी पर भी तो जा है। दिहाड़ी पर जाऊंगा मैं इबे। हाँ, तो दिहाड़ी पर जाइयो ना, ऊं तो हमनै बड्डी नौकरी मिलै कोना, मांगे जाइयो, इनके धोरै भिखारी बणे रहो, खुद तो भिखारी बण रहे, गैल मन्नै और बणा दी। भिखारी के, भाई है, मांग ले। हाँ, भाई आप खुद मांग, आपकी बहू धोरै है। वा ओडी ठोरा करे जा के मेरे दम पर घर चाल रहा है, मेरे दम पर घर चाल रहा है, नौकरी तो के लागी। तो सारा घर नै काबू में करण नै हो रही है। नौकरी मिलेगी तो लागे जाऊंगा, ना ही मिले तो कड़ै तै लागूं मैं। बैग पकड़ूं के यो? हाँ, ले चालूंगी, इब ताई ना। अरे ले, दे दे, छोड़ दे। हाँ, रहने दे। मैं तो पकड़ ही ल्यूं, तेरी ये मरोड़ ना रुके। मैं तो किम्मे ना कहती, कहूँ हूँ जब छो में आओ हो। जय बाबा की। हे बाबा, मेरे घर आळां नै भी सतबुद्धि दे। प्रिया। आरजू। के होया? कुछ ना, ड्यूटी जाऊँ हूँ। अच्छा, ड्यूटी के करेगी? मैं तेरे ते मिलण आई, तू ड्यूटी चल दी, और फिर तू न्यू बता, अकेली पैदल? के करूँ तो बेबे, मोटरसाइकिल रोज रोज किसकी मांगां? और आज तो भी घर में कलेश हो गया इसे बात नै लेके। के मारे मैं तो पैदल ही चली जाऊंगी। तो बावली, अगर घर में कुछ ऐसा रोला रपटा हो गया तो पहले उसनै सुलटाती ना, बाद में चली जाती ड्यूटी पे। बेबे, सुलटण आली बात हो तो रुकूं ना, वा रोज की लड़ाई है, कोनी समझ में आवै। कदे भगवान सतबुद्धि देगा तो डटेगी वा लड़ाई। रोज का रोला है, के बात होगी? कुछ ना है, मन्नै बस या बात है, मेरा बोल इननै सुहावै कोन्या, ऊंचाई इन खातर किम्मे कर द्यो। वो तेरा जीजा न्यू बोला, मोटरसाइकिल लिया एक, न्यू है तन्नै छोड़ आऊंगा ऑफिस कै आगै, ऑफिस कै आगै तै ही ले आया करूंगा। बेबे, एक बात बता आरजू, घर में माचिस तै लेके बड्डे तै बड्डे खर्चे सारे मन्नै उठा राखे हैं, किम्मे 5-7 हजार का काम ये खुद करै हैं, तो मेरे लेखे तो न्यू ए था कि अपणे रुपये तो खुद के धोरै धरते ही होंगे ये। बोले, मेरे धोरै तो 1 रुपया भी कोन्या। उसे बात पर इसकी माँ और घणा पक्ष लेके खड़ी हो गई, तू हमनै मोल ले है, एक लाठी सबनै हाकै है। तो बेरा नी के के। इन बातां पे क्यों रोला करे थी? अगर उनने बाइक की कही है तो कढ़वा के दे दे, किस्तां पे कढ़ा है आजकल तो, डाउन पेमेंट भर दे, बाकी की किस्त न्यू कर लिए ना, जीजा तै बतला लिए, भाई वे कमावै अपनी किस्त भर लेंगे अपणा आपे। वे ना भरें बेबे चवन्नी भी। अरे तो मैं भी सोचूं क्यों घर में कलेश करया, एक मोटरसाइकिल तो होणी ए चाहिए। वाए तो दे दे कढ़वा के ना। अर मेरे दिमाग तै लिकड़ गई, ये वा मेरी ननद है ना, उसका रिश्ता की बात करण आई थी मैं तो। तेरा देवर मनदीप कोन्या, उसके गेल्या मखा जाऊँ हूँ, बात कर लूँ। तू फोन फान ए ना उठाती आजकल। ले चल ठीक है, वा तो तेरी समझ है, तेरी ननद है, पर तू न्यू देख, म्हारे घर में कोनी बेबे, ना तो ये कमाणा जाणते, ना कुछ और, ढीठ हैं एक नंबर के, एक चवन्नी का भी सहारा कोनी इनका किसे का। आए, मैं तो न्यू सोचूं थी, मखा ले बाण दे राखी, बढ़िया घर बार है, अरे ननद ने भी दे दूंगी। बेबे, जै इसा ए बढ़िया घर बार हो, तो मैं गाम में धक्के खाऊं के, न्यू बता दे। सरकारी नौकरी लाग रही हूँ तो भी बात अलग है, प्राइवेटां के क्यों चक्कर मारूंगी मैं? अच्छा। कोई ना, चल, कोई ना। आ जा तू, ले मैं कोनी जांदी ड्यूटी, चल बैठांगे बतलावांगे। मैं थोड़ी बहुत बात करके देखूंगी ना मौसी तै भी। आजा। देख। तो राम राम जीजा। राम राम। तो वो ड्यूटी पे गई थी, उल्टी कुकर आगी? हाँ, ड्यूटी पे गई थी, फिर पैदल पैदल जाऊँ थी, जा म्हारे पहुंची कोन्या ठेठ तो आरजू मिल गई रस्ते में। अच्छा। और फिर मेरे गेल्या भी उल्टी आ गई आज। अच्छा, वो और ठीक हो ना? हाँ, बस, बस। सुनो, थाम मोटरसाइकिल की कहो थे ना, ले लो, ले आओ अपने डॉक्यूमेंट्स, डाउन पेमेंट भर दूंगी और फिर किस्तां का नू है, कर लेंगे मिलजुल के। इतने तो थोड़े बहुत थाम भी कमावे हो। हाँ, बात तो तू ठीक कहण लाग रही सै, मिलजुल के किस्त भर देंगे। अरे डाउन पेमेंट तो दे देगी, फिर दिक्कत ए कोनी आवे। कितने क रुपये लागेंगे, थोड़ा बहुत आइडिया हो? 40 एक हजार रुपये लागेंगे। हाँ, और मैं ड्यूटी पे भी सही टाइम पे चला जाया करूँगा, और हो सके किते और कंपनी में बात कर लूँगा, तो उड़े बढ़िया सैलरी मिल जाया करेगी, साधन घर का हो जाएगा ना फिर। ठीक सै तो फिर चल आरजू एक बार। हाँ, चल। अच्छा, आप भी गेली चलो। ठीक सै, मैं एक बार आधार कार्ड और पैन कार्ड ठा लूँ। हाँ? ले, शुक्र है, थारे घर की कलह भी मिट जाएगी। आरजू, कह तो है बेबे, अक किस्त मिलजुल के भर लेंगे। मन्ने कोनी लागता, देखी तू, सारा बोझ पड़ जाएगा मेरे ऊपर। प्रिया, इब तू ए भरोसा ना करेगी तो कौन करेगा? ठीक सै बेबे, कर लिया मन्ने तो तेरे कहने पे भरोसा बस। आ जाओ फिर। प्रिया, मैं तो नू ही दुखी होंगी। इब तो धूप में उठे तै चाल के आई हूँ, इब थम ले जाओ। मैं मौसी तै बतला लूंगी, थम दोनों जने जाओ और जाके न बाइक लियो। ठीक सै, देख ले ज्यूकर तन। हाँ, जाओ थम। आरजू ना टहनू का, इब तो मैं गाम में आई हूँ। परेशान होगी गाम का मैं, और आई सै कि चाय पानी पियो और ठीक सै, जाओ, हाँ? जल्दी आइयो और। हाँ। ठीक। हाँ बेटी। हाँ। नू एकदम तै क्यूकर आई? मौसी, एकदम तै के, वो वे नू कहवै थे मेरे तै के मेरी जो ननद है ना, वा काफी उसका रिश्ते की बात करनी थी मनदीप के साथ। अच्छा, अच्छा। हाँ, तो मैं नू सोचू थी कि ले डायरेक्ट जाके बात कर आऊँ मौसी तै कि भाई मनदीप के करना चाहवे है आगे अपनी लाइफ में, नौकरी चाकरी, कमाना धमाना। और दूसरी मौसी, प्रिया धोरै कई बार फोन कर लिया ना तो वा फोन उठाती। और किमे एक दिन मिली भी थी हमने बस स्टैंड पे, तो टेंशन सी में भी हो रही थी। मैं कहा ले जाके बात करूँ, के टेंशन है छोरी का। वाह, टेंशन में, हैं? सारा कुणबा का नासां में डंडा दे रख्या उसने, उसका टेंशन के मांगे? और रही बात बेटी नौकरी की, छोरे की, के धरया नौकरी नाकरियां में, छोरे के खेलण खाण के दिन हैं, इब पढ़ण लाग रह्या। और दूसरी बात रही रिश्ते की, रिश्ता हमने थारा तो करना कोन्या, क्यों? हम तो एक तो बहुत दुखी हो रहे हाँ, इस तरह बासा पानी प्या रख्या है। इसी बात करो मौसी, प्रिया मेरी भाण है और काफी मेरी ननद है, दोनों में दिन रात का अंतर है। और दूसरी बात क्या भी तो होगी ना, इब रही बात प्रिया ने नासां में लट दे रख्या है ना, तो वा इसी छोरी। और दूसरी मौसी, इब बाहर ड्यूटी करण जाता आदमी वो चिड़चिड़ा हो जा है किमे फिर इस घर के वह बात है, रोज की कलह किसे किसे। अच्छा, तन्ने बेरा है इस घर में कलह हुआ है, हैं? तेरा तो वा फोन भी ना ठाती, तन्ने इस बात का क्यूकर बेरा पाट गया कि उसकी जान ना कलेश रहो है? और कलेश हम ना करते, कलेश करण के राह वा अपने आप करे है, समझ गई? अपनी बेबे ने सिखाओ किमे, ये माथा में मंड दी, एकली नौकरी करना एक किमे बात ना होती, घर संभालना भी कोई चीज हो है। मौसी, नू क्यां तै कहो हो? और वा तो सौ आने की है, उसमें तो कोई कमी ए कोनी, उसने तो थारा घर भी चला रखा है। हाँ तो फिर के करेगी? नौकरी करेगी तो घर थारा चलावेगी, म्हारा घर में रहेगी तो घर तो म्हारा ही चलावेगी ना। तू इसी ऊपर तले की बात क्यों करे है? तू अड़े मतलब चढ़ाण आ रही है, अक लड़ाण आ रही है, मतलब तू किस उस तै आई है मकसद तै? मैं बस अपनी भाण का हालचाल पूछण आई थी, वा ठीक। हाँ, तो हालचाल पूछ और अपना बेबे अपना पास पकड़े। बता, ये एड़े तेड़े लाने जरूरी हैं? तने के बेरा म्हारे घर में के हो रहा है और के ना हो रहा है? इब उसके धणी तै बूझिए, नौ नौ आंसू आ रख्या है, हैं? अरे कोई लुगाई अपने धणिए की नहीं हो सकती, वा सासू ससुरा की हो जाएगी के, देवर जेठा की हो जाएगी के? एक तो लुगाई कमा धमा के ल्यावे, फिर वा क्यां तै घर आले ने रुआ के रखेगी, थम बताओ। बाहर तै आयोड़ा आदमी न्यू रो है, अक मैं एकली रहूं और एकली खाऊं और एकली बरतूं, पर इस घर में है ना, मेरा छोरा है ना, तो सारा का करना पड़ेगा बेबे। इसमें चाहे बुरा मान और चाहे भला मान। हाँ, इसने एकली रहना है, एकला कमाना है ना, तो बेबे अपनी ने ले जाओ। बुरा मानन की के बात है? अर रही बात या के एकली रहण आली, तो या तो सब में बड़ी गलती है। जब भरे पूरा परिवार रहे तो परिवार के गेल्या रहना चाहिए। एकली रह तो या बात समझा उसने, या बात समझा, अक बेबे बड्डे हैं, सासू ससुरे जीवे हैं, ये ढाल दोष दिखावे वा संदीप पे, जणु तो या पाछे ते ल्याई थी संदीप ने। मेरा तो कोई हक है कोन्या। ना, ना, थारा हक सै, थारा बेटा है, मैं बात करके देखूंगी ना, मैं कहूंगी उसने कौन सी राह चाल रही है। उस तै ही समझाना और ट्रेन में चढ़ाना बराबर है बेटी। हम तो न्यू सबर का मुक्का मारे बैठे हैं, मखा देखा आज का दिन भी लिकड़ जा, तड़के का भी लिकड़ जा। भरी बतूली तो या ड्यूटी पर जावे, भरी बतूली या घरां आके न्यू सोचे, देखा आज कौन फंसेगा, किस पर टैड मारनी है। इतनी ना होता बेटी। इतनी ठीक तो है। कोई ना होता। बस तो फिर अपनी ना समझा ले, वा रही भीतर। ठीक से। सुनीता ए, ए दो कप चाय बना दे कि बेबे आ रही है। उतर ले इबे। उतर गई। एक काम करो, थम खड़ी करो इसने, मैं माँ और ने बुला ले हूँ। हाँ, और आरता की थाल लियो। अरे, वो दुआ के कौन ले आया इसने? कोई बात ना। ले, गाम में टोर बन जाएगा, इब तो बुलेट पा हांड्या करांगे। भगवान, सिंदूर की धरतियां मने, मैं ही करूँगी इतनी तावड़बाजी। सवेरे लगाया तो था, बाट देख रहा होगा, पूंछों में आ जाएगा गाम में। देख, मेरी भी मती मारी जा रही। माँ, सुथरा है, काढ दे। भाई, सुथरा किसा होया? लो। बता दे एक बार। हाँ, न्यू सही। वो बाइक तो सही लागी ना माँ तने? एक नंबर की रे। सही, मन को हो, अपने कुणबे में किसे ने कोन ले रखी, इतनी भारी है बाइक। किसे माणस हैं ये, इनका थोड़ी बहुत दया धर्म कोन्या। लड़ाई झगड़े, ताना कस्सी, ये तो पूरे रखेंगे, पर खुश होण का एक भी मौका ना दे। उसमें सब तै आगे खड़े पाओगे। इनने एक बार भी नू ना सोची, कम तै कम उसने तो भीतर तै रुक्का मार लिया। आ जाए प्रिया, कर ले टिक्का। हाँ। और के? बस माँ, काढ दिया टिक्का। देख ले भाई, मरोड़ नहीं गई है, हैं? अलबत्ता है ना, इसका सीळक कोन्या। अगर मेरे पीसे की बाइक आई थी, अर यो तिलक हमने कर दिया, सथिया हमने काढ दिया। तो तिलक ही करया हम। माँ। अर यो काम तो बड्डे करदे अच्छे लाग्या करें, बता इसमें मरोड़ आली कौन सी बात होगी? किमे बात कोनी, उसका ऐसा ही दिमाग से। अर इसके तो कौन काढेगा माँ? हाँ। प्रिया, उरे एकली क्यों बैठी है? कुछ ना, बस। तो बिना रोटी टुक के लाग रही ने। रोटी भीतर धर के आई हूँ, तो बता रहा के। अच्छा। हाँ। ले। क्या हो गया? कुछ ना है, मैं भीतर गई थी, तू मन्ने भीतर पाई कोन्या। मखा देखूं कित गई। बस रोटियां के लाग रही थी। फिर गैस पे बना लेती, उरे चूल्हा पे दुखी होने लाग रही गर्मी में बिना बात की। तू भी एक आधे दिन छुट्टी होवे, उस दिन चूल्हा पे आके बड़ जा है। ये छुट्टी थी जब चूल्हा पे बना ली, अर भी रसोई में वा बड़ रही है, कोना जी करे। फिर के हो गया बावली, दुरानी तो है तेरी। कोई रिश्ते नाते ना रह रहे बारजू मेरे इनकी गेल्यां। बेरा है के, इनने रपिये टके की जरूरत हो ना, तो ही मैं याद आया करूँ ना, बाकी मन्ने याद ना करया करें, चाहे किसा ही काम हो। फिर बता तो सही, के होया है? होवे के था, मोटरसाइकिल ल्याके खड़ी करी थी, तन्ने भी कोनी बेरा होगा कद मुहूर्त कर दिया उसका। मैं तो भीतर रोली ढूंढू थी, पाई कोन्या। इतनी देर में बाहर आके देख्या, इनने तो कर दिए सारे काम, टिक्का टाका सथिया मांडे खड़ी थी दोनों। नू थोड़ी होया करे, कम तै कम नू तो सोच, मैं नू कोन कहती मेरे हाथां तै करवाओ, पर कम तै कम मैं भी उड़े खड़ी हो जाऊं। मेरा के जी राजी कोनी था? जी राजी था, फिर कोई बात कोना ना, तेरी ये बाइक रहनी सदाए। आरजू, या बात कोना, यही छोटी छोटी बात है जो घणा जी दुखी करते हैं ना तो। भाभी, वो मैं नू कहूं था, एक बार बाइक की चाबी दिए। क्यों मनदीप? वो मेरे दोस्तां दिखा के आऊंगा, नई बाइक है ना। ना मनदीप, ये बालकां आली बात ना करे। इस हवाबाजी के चक्कर में बिना मतलब का नुकसान हो जाएगा। बताइए बेबे। क्या और फिर इतना या तेल पीवे। मन्ने तो इतना ही घलवा रखा है, चली जाऊं सबेरे, सांझ ना आ जाऊं बस। घलवा दूंगा 100 का। 100 रुपया के तेल में तो या गली भी पार कोन करण दे। और दोस्तां ने दिखा के उस दिन राजी होइए जिस दिन अपनी कमाई की ल्यावे। भाभी, आज तो बाइक आई है और आज तन्ने इतना घमंड दिखा दिया। किसा घमंड दिखा दिया? समझदारी की बात कहूँ मैं तो तेरे तै। समझदारी, ये अड़े तो है घरे दोस्त का। तू एक बार अपना गात देखिए, चला लेगा तू इस मोटरसाइकिल ने? तेरे भाई पे कोन चाली या ढंग तै। तू गात की टेंशन ना ले, मैं आप चला लूंगा भाभी, तू चाबी दे दे। ले पकड़ और दूर ना जाइए किते। आ जाऊंगा दूर दूर। मेरे तो यो ना आवेगा इतना वो। कोई बात कोना, ना देगी तो वाए बात से, फिर सारे कहेंगे या बात कि बाइक का घमंड कर रही है। आरजू, सच्ची बताऊं बेबे, या बाइक जब तै आई है ना, सबके दांदे लागण लाग रहे इस पे। मन्ने तो ना लगता है फाबेगी। क्यों कोन फाबे? हराम की कमाई तो थोड़ी ना रही है, अपनी कमाई तो ले राखी तने। सारी हाण नू ना करया कर, ना देऊं, यो देऊं, वो देऊं। राजी राजी रहा कर, राजी रहेगी ना, जिदे सब कुछ अच्छा होगा। अच्छा, राजी। सुनो के, चलो छोड़ो। कड़े छोड़्या, मैं तो बाहर ना सारा देख्या। देख, बाइक के कोनी? कित गई बाइक? रे यार, एक नास मनदीप, वो ले गया। और काल भी तन्ने दे दी बाइक। हाँ, तो फिर के करूं ना, सब थारे घर के नू कह दे, अपनी मोटरसाइकिल का घमंड करे है, देणी पड़ी मजबूरी में। फिर इसका मतलब यो थोड़ी रोज रोज ले जाएगा। घणा करड़ा काम कर दिया उन्नै। नू शर्म कोनी आवे के ड्यूटी पे जागी भाई उसकी भाभी, और मन्नै भी जाणा था ड्यूटी पे। के करूं, नू बता दे मेरे तै। तो मैं के करूं इबे? मैं भी तो बैठा हूँ। फोन, बाबूजी का फोन बंद आण लाग रहा है, इब तो कोनी, सवेरे तै मिलाण लाग रहा हूँ, 10 बज गए। कहूंगी ना तो थानै अर थारे घरक्यां नै भूंडी लागूंगी फिर मैं। बेरा है, कहणी तो है ना कहीं भी जा, वो नरा सुणन का है, कुहाण का है वो। ठीक सै। शर्म लिहाज तो उसनै छोड़ी कोनी, देखणा पड़ेगा कित सै कित नी। इब तो बाइक घर की भी होगी, पर फिर भी टाइम पै खड़े कोन पाओ। हेलो। हेलो। कितनी देर तक खड़ी हूँ मैं उरै? के टाइम का कोन बेरा थामनै, चाहो के हो थम? मैं के चाहूँ हूँ, चाहवै तो मनदीप सै, मोटरसाइकिल लेके इब ती कोनी बड़्या। अर किसकी मांग के ल्याऊं? प्रदीप घर के भी कोनी आज। सवेरे तै सांझ होगी, वो सै कित? मन्नै के बेरा कड़ै मर गया, कड़ै जीवै सै। तो के करूँ इब मैं? मैं मर जाऊँ के इस कुएं में? तो मैं मरूँ के कुएं में जाके? हैं? ना आया तो वो। ठीक सै। घरक्यां तै क्यूकर छुटकारा पाऊँ मैं? सारी उम्र का झमेला हो गया इनका। गर्मी का तोड़ पाट गया। दिमाग खराब करके धर राख्या है। समझ में कोनी आंदी थारै एक बात। मेरे तो समझ में आ री सै, क्यों फिर बैगां नै बगा बगा मारै है? मेरी गलती ना है। पागल हो जाऊंगी मैं, रोज नू घाम में चाल के आऊंगी इतनी दूर तो। रोज की, मैं खुद बाट देखण लाग रहा हूँ उसकी कि वो आए जा, आए जा। काल भी आधी रात नै लेके बड़्या था मोटरसाइकिल, सारी तेल की टंकी फूक के आया था। पूरा घर नै बैठे बाट देखोगे कि तो बाहर देख के कोनी आ उसनै? कित टोहवै, उसका कोई ठिकाणा भी हो? मैं कह भी कोन सकते। के कहूँ? क्यों? थारे घर में तो बोलण का हक ए कोन्या लुगाइयां नै तो। तू सारी टपर टपर कर ले है और फिर नू और कह दे, बोलण का हक। रहण दो। बोलण का हक कोनी, चुप हो जा। लाग रहे सारे काम। मेरी वजह तै क्यों होण लाग रहे हैं? तन्नै दी थी आंधी चाबी, ले देवर हांड आओ, वो देवर ही हांडण गया था, आया ही कोनी। काल तो आ ए गया था 10 मिनट में उल्टा। आज किसनै दी चाबी? मन्नै तो बेरा कोनी किसनै चाबी दी, किसनै नहीं। और उसनै भी जमा छाती कै पा ला लिए। आज उसे का हिसाब किताब करूंगा, जा सूं। हूँ आज टोह के ल्याऊंगा। करना पड़ेगा, थारे पै कोनी हो हिसाब किताब। हाँ। भूंडी तो बण ए रही हूँ, जमा ए भूंडी बण जाऊँ, कम तै कम अपणा तो फायदा देखूं। बस डट जा, फायदा देख। पकड़ इस बैग नै अर भीतर नै ओ ले, मैं जाऊँ हूँ। हो ले प्रिया, पैदल पैदल तू कि मनदीप है, यो तो सुणी भी कोन्या इसनै, अर के देखी कोन्या इसनै मैं खड़ी, रुक्के मारण लाग री। होण दे आज इसनै घर नै, जब मोटरसाइकिल के दर्शन भी कर लेण दूं तो। बेरा ना कड़ै तो गया अर कड़ै नहीं, सारै टोह लिया, सारै। अड़ै भी कोनी दिख। अड़ै पा जा तो पा जा। अरे, के हो? खड़्या हो? के करण लाग रहे हो? अरे कुछ ना, वो पेपर। पेपर? पढ़ूं था। अच्छा, या जगह पेपर पढ़ण की है। अरे बाइक कित है? क्या हो गया? क्या होता है? बस दिमाग खराब कर रखा है। सबेर का वो बाइक लेके लिकड़ के जा रहा है, इब तक ना आया। सबेर भी पैदल गई मैं, अर इब भी पैदल आई हूँ। बेबे, बाइक तो के बिगाने दुआ दिया, नहीं दिवानी चाहिए थी। हाँ। माँ, बस, कूणियां ताई के जोड़ूं, मन्नै माफ कर दे। ये बुरा ना तो किमे बोलण की जरूरत और ना किमे मैं बोलूं, मन्नै न्यारी कर दे इस कुणबे तै। दुखी हो ली मैं। अच्छा, या आई है उस दिन पाछे। इसमें क्या दोष है? मेरे घर में चुरघा भी नहीं चाल्या करती। न्यारी होण की बात तो छोड़, ऊं भी ऊंची आवाज में बात ना होया करती। अर ये पट्टी पढ़ाई है के? न्यू करण आई थी के? मेरे पर शक है तुमने कि मैं इसने सिखाण आई हूँ। अगर मौसी, अगर ये दुत्ते बेड़े करती ना तो कदे की ले जाती इसने। के ले जाती? इसने सिखाण लाग रही तू, या पे हो जाएगी न्यारी, फिर थारे बारणे खुले हो जाएंगे। इतनी बोलने की जरूरत ना है, मैं गोबर कोन खाती, नाज खाऊं, सारी समझ है मेरे में। तू तो गोबर तै भी भुंडा खा है। तो कोई बात नहीं, सुथरा काम खा लियो। काना की कच्ची है, दूसरे की सीख मां के अपने घर ना खोण लाग। कह तो रही, सुथरा काम खा लियो इबे। सुथरा काम खा लियो। बिगन करवा रख्या है इसने, आई है उस दिन तो इसकी बेबे ने। अच्छा। बिगन के बाबू, खुद की औलाद की ना देखती, बिगाड़ के तिगाड़ रखे। इसने बेरा तो कोन ले, या पकड़ चाबी। ये तेरे नंदलाल की करतूत सै। ये तो मोटरसाइकिल की चाबी है। हाँ। 3000 रुपया मैं गहने धरया उसने, वो तो भला आदमी था, मेरे ताईं दे दी, ना तो खा जा री मोटरसाइकिल ने। इतनी बड़ी बाइक 30,000 रुपया में? हाँ, 2 लाख रुपया की बाइक सै। मन्ने कोन सिखाया थारा बेटा के जाके टेक आ। ना बेबे, तन्ने ही बिगाड़ दिया वो भी, तन्ने ही सिखा दिया इसके बेटे भी। अर अपणी बाहण का हालचाल पूछण आणा ना मौसी, गलत बात ना होती। गलत है ना अगले का मन में जो फितूर चाल रहा है वो है। और मन्ने बेरा शुरू दिन तै थारी मेरे पै आंगली है, तो मैं उस दिन बैठी उसे दिन दिखा दिए थे थमने कि थम के सोचो थारे घर में कोई रिश्तेदार आ जा तो। ए बेटी, थारा कसूर कोनी, सारा कसूर सै इसका। इसने बिगाड़ के तिगाड़ दिए, कती कोन सोची। सही कह है। पहले थोड़ी निगरानी कर दूँ ना, और बाळकां पर थोड़ा सा दबाव दे दूँ, तो घरां ना बिगड़े। आज यो सांग न्यू लिकड़ रहा है। मन्ने कदे बाळकां का ध्यान ना दिया, हमेशा उसकी मेर ली। तू तो बहुआं पे ध्यान दे ले माँ, सब किमे करता करता भी उन्हां ने बुरी बता, अपने बेटा पे नहीं, क्योंकि वे तो तेरे पेट ते जाम्योड़े हैं ना, आराम पर आई जाई होगी। अर बाळक सै ना, माँ की सह ते बिगड़्या करे है ना, न्यू बिना बिगड़े भी कोनी, जब ना धमकावे, अड़काओ ना। धमकावे? धमकाण की जरूरत ए कोनी, मरण के काम कर रह्या है। अरे इसने के कर दिया इबे? न्यू पूछो करया के कोनी, ड्रग्स के नशे करे सै, लाल यो थारा, दारू, बीड़ी, सिगरेट जो ऐब इस धरती पे है ना, सारे, अरे, यो वो करे सै। अरे टिंगर है। अरे वो मोटरसाइकिल बेरा ना किसके बेच आया? अरे वो मोटरसाइकिल तो मैं लिया आया। झूठ ना बोले। ओए! ले आ सर। और खबरदार सै, जब बिना बताए इस घर से पां टेक दिया तो बारणा, समझ गया? अरे ये ना कटवा के। अरे, के कहण लाग रहा है? के नशे करे सै तू? तन्ने शर्म कोनी आवे? अरे बेशर्मो, कदे म्हारे बाप को कोनी की। हैं? और तू कड़े सीख्या सै? सही कहते बोले कोनी। कि तेरा देवर क्या है, जोगा कर रहा था बाबू, ये झूठा है। अच्छा, मैं झूठा हूँ? अरे, मेरा आँख्यां पट्टी तो आज खुली सै ना, घणे दिन की बंध रही थी। मैं न्यू सोचा करता थम अच्छे सो अर या खराब सै, पर मन्ने न्यू बेरा पाट गया, या अच्छी सै, मैं भी खराब हूँ इस घर में। और जितने रुपये मांग मांग ले जांदा होगा, हरिद्वार जांगा, फलानी जगह जांगा, खाटू जी जांगा, और रुपये उड़ाओ नशा में। कमीने। कोई शर्म ना आई रे, हैं? यो क्या लिहाज कोनी? लिहाज, लिहाज तो बरतनी पड़ेगी। और वो कड़े है, सोमड़? सही कह है, घर में एक कमाण आली और 70 भूत खाण आले। मौसी। कोई आने का काम तो करते कोनी। ए मौसी, उस दिन मेरी ननद में मेरी भाण में कमी काढे थी, आज बोल ना। तू कहती ना मन्ने कि मेरे घर तै तू एक भी छोरी ना ल्यावे, मैं कहूँ हूँ, थारे घर में बिल्ली का बच्चा भी ना द्यां, छोरी तो बहुत दूर की बात है। क्योंकि थारे घर में सारे नाकारा निकम्मे हैं, सै कौन सा ढंग का? अब तन्ने कितनी समझाया करता, अक इन्ने काम धंधा ला दे, और मैं भी काम लाग जासूं। ना, अपने तो बहू कमावे सै, काम चाले सै, तन्ने दो रोटी मिले सै, मन्ने दो रोटी मिले सै, आराम तै बैठे रहे। मानण लाग रही। यो आ गया, इसकी और बाट थी बस। के हो गया भाई, क्यों सारे इकट्ठे हो रहे हो? माँ, के हो गया? मेरी बात सुन ल्यो तीनों जने। हाँ। आज के पाछे इस घर में ना दिख जाइयो। हैं? म्हारे लेखे चाहे दिहाड़ी करो, चाहे मजदूरी करो, चाहे किसी का ईंट ढोओ, चाहे तगार ढोओ, पर इस घर में नहीं रहने चाहिए। ए ले, तड़के लिकड़ोगे, सांझ ना आके बड़ोगे। सुन गी के? एक और मारो नहीं इसका। हैं? सुन गी? सुन गी। सारे में छोटा, सारे में ज्यादा बिगड़ेल वा कर दी तने। और आज पाछे अपनी कमाई में तै 5 रुपये भी किसी के हाथ पर ना धर दिए। जितने सैं अपने खाते में गेर, अपने बचा। करेंगे तो ठीक, और ना करेंगे ना तो ठीक। भूखे मरेंगे ना जब खर्चा आप पर ल्यावेंगे, तन्ने कोई जरूरत नहीं है भड़क लेने की। अपना नौकरी कर और अपने पीसा ना अपना धोरे राख, कोई जरूरत नहीं है इसे कुत्त्यां दी देण की। रै या धमकी पहली द्या रै ने, तो यो दिन कोन देखणा पड़ा रे। अरे सारी गलती सै ते मेरी। अरे लिकड़ जाओ। और तम के देखो हो, सब तै बड्डा हाथ माँ का हो है बालक बिगाड़न में। इसी हरकत ना करया करो, अपने बालकां ने अच्छे संस्कार दिया करो। उठना, बैठना, बोलना, चालना, कित झूठ बोले हैं, कित साच बोले हैं, इन बातां का ध्यान रख्या करो, ना तो बालक बिगड़ती हाणा वार कोन लगावें। और एक बात और, अपने छोरे छोर्यां पे भरोसा ना करया करो। ये जो आवे हैं ना म्हारे, जिसना हम मोड़ बांध के ल्यावां म्हारे छोरे, उन पे भी कदे थोड़ा बहुत विश्वास करके देख्या करो। सारी वह भी ना झूठी होती, किते ना किते सच्चाई उनमें भी हो है। तो ये जो मेरे बरगी है ना, ये बहुआं पे अत्याचार करे हैं, संभल जाओ, कुछ ना धरे इन बातां में, ना तो अपनी इज्जत अपने हाथां तै तरवा लोगे। तो इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय हरियाणा।